चलो ठीक है, तो हओ कल बता दें हम, सोच समझ के। अब इते लकई ढका तो है खेत, आबो जाबो लगे ना, सो हो जे। हाँ। हाँ, जा की लेकिन तनक ऐसी बातें हो गई, सो हमने भीतर बाबा से चैन नहीं पड़ रहा। ये का कने तुम तो। अरे अब देख। एक से एक फिर रही तुम्हारे काज में। देखो तो आग लगे कितनी लपट चल रही, और जो घामो है सो इतना भारी पड़ रहा। मोय तो जाने तो मूंग ताई देखबे, तना मूंग देखे आउते। अब देखो तो इमें पानी रो नहीं है, कि तनकई पानी रो होतो, और जब मोटर है सो मोटर नहीं चलाउत आज। हाँ। लाइट है के नहीं? तैं बे भैंसियाँ आ गई हैं। भैंसियाँ आ गई हैं, सो मैं कुआ पे नहीं पिया पाउत। अरे बे पियत हैं का कुआ पे? अब पता पूरे भाटे भर में चाय आउत हैं, और पता तला तलैया हैं, उत्ते को पानी नहीं पियत, घर आके पानी पीती बे। देखो तो ये कुलच्छिन इतनी शौक नहीं बनती कि का बताएं, इते आउती पानी पीवे के लाने। और लाइट किते है बे? लाइट तो चली नहीं गई। चली गई लाइट। और का? अब तो आशा में आओ तो ये जैसी तब भैंसियाँ हैं। और नहीं तो कही के, मैं तो ताजा ताजा दूध पीऊंगी, ताजा ताजा पानी पीऊंगी। हाओ, हैं तो हमारे जैसे, तुम्हारे जैसे नहीं है, पड़ा हुआ है। अब का कहता, मैं एंचत कहूँ कुआ से। हाँ, एंच लो, तैसे पिया दीजो, तो बाल्टी डाई, जोरा डाओ, तैसे भर के पिया दीजो। ये भैंसियाँ से भैंसियाँ और परेशान करें। और जो घाम है सो घाम एकदम बिल्कुल लपटे आ रहा है। दिन में फिर नहा से नहा हाय में, ई मेड़ पे, ऊ मेड़ पे। ई लरकन को पतो नइयाँ, जाने के माई हाय ताई कड़ जाबे, सो दिन भर गाँव में पड़े रहे, घरन में घुसे रहे। और वो बहू को जाने किते गई, किते गई वो बहू, इते हुआ जे। वो जाने बात दिन भर घर में पड़ी रहे, ना बाहर, ना देखने, ना कछु करने। का है, का कह रही? जाए के कछु तना काम धंध कर ले। अब काम धंध सब तो कई आवे हलो, तैसे चली आ रहा है। मैं कहती कि भैंसियन के लाने पानी पियाऊं, जाने सुबह कुआ पे निकल गए और मैं तो ड्राम में देखन गई थी कि पानी है कि नहीं है। सो मैं कहते है चुरू है तो पानी नहीं है। मोय फींचने ते उन्ना होए। उन्ना फींचने से उसे मोटर चलवा ले और भर ले ड्राम। अगर लाइट ही होती तो बे का को कुआ पे थोड़ी ना जाती भैंसियन के लाने पानी पियाबे के लाने, बे तो इतई ना पिया देते। लाइट नन्या। हाँ। खेंच खेंच के पिया दे तो, कुआ में से नहीं खेंचा थन बनत। अब कह दे कने उनके भी गए हैं पियावे के लाने। अच्छा। हाँ। ओबे उते मूंग में ढोर मुँह देखे के नहीं? देख तो आए थे अबे हम, अबे उते से तो आए थे, चले आए थे। कितनी तो लपट चल रही, घाम लगत हमें तो, हम मूड़ो प्यान लगो। नहीं सुनना कौन सो फिर मैं आ जातई। हाँ ठीक है, सो कछु नहीं है ना हो, सो देखे और चली जाओ। हाओ, पड़ी रहो घरे दुपाई भर, सो अच्छे आराम करो, हम जा रहे। हे भगवान, ई बुढ़िया को जाने कित्तो मुँह चलतई, इत्तो काम भी करतई और फिर भी ना करी को ना, बिल्कुल कटोई कटो धैं रहतई। मोरो नाम है कि ना कछु काम कर, ना कछु, पड़ी रहतई घर में और बस कछु खा रही, आराम से रह रही। इत्तो काम भी कर तब भी बुरा नाम तो बुराई को दे। सो बुराई ठीक है हम, जब तो हम कहन नहीं लगा, काटी हूँ जब मुँह तन लगा, जे पाए हम तो गामी हो लगा, ना लाइट आ रही ना कछु। अरे, किते जा रहे हैं? अरे, अब कछु ना कहनो है, ते कुआ कोर। हैं। तुम तो कहो वैसे ही कड़त जाए। कहे खा रहे? अरे, उते के ठाड़ा होते सो उगा खाए। तनक से मोई खुन दे दो। जाके कैसी बात कर लो, खा लो। जाके बैठ तो लो, तनक के ज्यादा अर्जेंट काम है। हाँ, हाँ, तना हाथ आने जा रहे थे मूंग बुबी। अच्छा। सुबह लड़का सुनत न जा, बहू सुनत न जा, इनको से तुम्हें पता ही है कि दिल्ली जा पाऊ, सुबह लौटत न जा, तो कोई ना किलो गांजन की भराई में भूल गए। बैठ लो तो मैं बता। हाँ। राम जी अच्छी छां रहो है मग्गा को। जवा कही, हैं? कहो कैसे चैन पै जात हो जब तुम्हारे दिल्ली है। अब होगा तेरा तो ये का बताएं, अब रने तो है ही देखो। राम जी, मैं तुम्हारे देखो या सो राम जी का तुम ऐसी नहीं हो, बता तुम आदमी राम जी 10-10 साल लिया। तुम्हें पता तो है कौन वो आज को है, वो तो शुरू ही को है ऐसो पिंदोला। जा ही कहो, कहो, कहो से सेटिंग तो नहीं तुम बनाओ। मैं नहीं बनाया, अब का बनाए सेटिंग, देखो अब बहू है, बरोबरी के लड़का है, सो अब अच्छो नहीं लगाता। सो का हो गई? देखियो। बहू सुने सो अब हल बा हम के घंगा जपटड़ा आए मोई। बहू की आँखन छेत्ता करने। ओ देखो तो राम जी, लोकें लोकें तो काका नहीं हो जाते। ऐसी बातें नहीं करेंगे राम भाई, अच्छो नहीं लगाता अब जमाने के हिसाब से। मैं तो देखो तुम्हारी जैसी बातें हैं, कहत कोनो बात नहीं, हम गलत लत नहीं कह रहे। बात तुम सही कह रहे। और जो कही, हैं? अगर तुम कह सको, हाँ। तो कौन अंत कहा कौन? अब करबे हो तो ऐसी क्या कि अब जैसे तुम फिर रहे, जैसे ही हम यहाँ फिर रहे। कबो तो हमारे जैसे मरे दाखल है, अब आउत नहीं आ। हाँ। जा सको साल नहीं आ रहा, को 2-2 साल नहीं आ रहा। हाँ। हैं, उगे खबर ही नहीं आ कि हमारी लुगाई है, कि को है, कि का नहीं आ, कि घरे बहू है, कि लड़का है, कि हमें घरे जान दो, कि घर गृहस्थी देखन दो। वो तो का पता काय में मंगन हो गओ, कि दूसरी लुगाई में मंगन हो गओ, सब माई दिल्ली में बने रहत। कुत्ता कैसे फेरो खाना दिखे तो हो। अब देखो तो लाला, कैसी बातें करन लगत, तुम्हें जे बातें शोभा नहीं देती, कोई सुने तो का कै? ई बुढ़वा को जो बुढ़ापे के जाया हो रही। जो कहूँ मैं कछु बिलुआ नहीं, अगर तुम्हें नहीं है पसंद सो ऐसो करो। हैं? कि देखियो हमारे खेत डई रात। हाँ। सो बेबे लेंगे तुमन फालतू हो, तुम लड़का फेरता है, तुम्हें तो कत के हाँ। तुम्हें कछु मिल जाओ में से लाभ। सो बात तो तुम सही कह रहे, खेत तो जैसे अब डई रहा सो बे ही लें। लेकिन जे बातें अच्छी नहीं लगती, जैसे अब बहू सुने तो का कै कि देख तो सजन समधियन बाई हो गई और अच्छो नहीं लगत है। अब ई में का के, जैसे खेती में उन्हें जैसे सोच, जैसे करो धरो, फिर उनमें कहाँ के? खेत तो हौ ले लें, सो तुम्हारे खेत डरे, सो अब अधिया बटिया से जैसी तुम क्या ठेका से, अधिया से सो खेत। अब मैं तो तुम्हारे सुबह की इसे के इसे कि आवो जावो रे उतई, उतई तनक अब फिर वो तो हो ही जात कहूँ ना कहूँ, हो तो जात है। बुरा न मानियो। सो हम जाए के रहे। और ये ऐसी जिंदगी नहीं कटत होत। देखो, कैसी? वो तो देखो, तुम्हें हमारी जरूरत है, तुम्हें हमारी है। ऐ, बातें नहीं करो रामधई, कोनो अगल बगल को कोनो सुनना हो जे तो कै के देखते जा, कबहूँ तो इते बैठत नहीं हती आज, ने कहूँ मैं बैठ गए सुबह भाई। आदमी हम कह रहे कि बिल्कुल कन्नी लगत के भीट के कान होत। ये सभी नहीं डराने आउत। अब ले जैसे ले अपन की सोच हो गई। हाँ। ये तो अब वो तो लगो ही होने आदमी कहाँ हो सके, का के। जब सोच हो जो जब तो, लेकिन अबे तो नन्या कछु, अबे लेखा ढेका मूंगे, अब भी सो का हो गई। अब तो बा हो ही गई कहानी समझो, जब मैंने आज कह दई, हाँ। तो मैं कौन कबहूँ जुबान से मुकरत हूँ, मैं तो बा कह ही दई। हाँ। हो ही गई कहानी। हाँ, और जाके बाद तो सेटिंग पक्की कहानी। पक्की तो अब कहानी तो है। अब ऐसो है कि अब तनक, हाँ, देखीजे, समझीजे। भाई, क्या मैंने कहा? हाँ। अब मैं वो लात नहीं पाए कि अब मैं कट के सोच लियो, 4-5 दिन में, 10 दिन में, 15 दिन में। हाँ। नहीं, हाँ, आवो जावो बन जाए, सो तनक अच्छो लगे। आउत तो रहता ही है हम। हाँ। काहे कि अब जैसे बहू है, सो अब बाई ऐसी दोपाई में कड़ा था नन्या बाहर है। हाँ। वो तो जे कह देत के, "तमई चली जाओ मम्मी, तमई देखियो।" उहाँ जरूरी भी नहीं है कड़बो, न कबहूँ कज्जो न नवा की, तमई आइयो। अब देखो, हम तो आउते ही हैं, हम तो हार है, सो आवो जावो लगई रहने हो, आउने हो, आ रहे। चलो ठीक है, तो सोच समझ के बता दियो घर जाके, ना फिर आवे। हम कहते कल तक बता दियो, फिर जैसे ही तुम बताओ सो फिर तो मैं तो ऐसवा के, मैं तो तैयार हूँ। चलो ठीक है, तो how कल बता दें हम, सोच समझ के। अब तो कहीं ढका तो है खेत, आवो जावो लगे रहने सो हो जे। हाँ, जा की लेकिन तनक ऐसी बातें हो गई, सो हम भीतर बाबा से चैन नहीं पड़ता मुझे। तुम्हें का कने तुम तो अरे अब एक देख। से एक फिर रही तुम्हारे काज में। अरे देख तो ऐसा कछु नहीं है, जा कही। हैं? तनक औलाद का है, बता भी मैं। हाँ, बताएं, हम फोने चलाउत, हम फोन पे बता दें। और फोन चलाऊं लगी? हाँ, हम तो ले अलाओ तो, अब तना बात मात करत रहत आदमी नहीं तो जाकन लगत के आदमी हो छोड़े जब फोन मोन नहीं लगाउत ही। उल्टो दिमाग लगाउत ना आदमी। कहो हमारे तो फोन ही नहीं है हो। अब तुम ना नहीं है, तुम काय हो रो रहे, फोन ले लो तुम। अब ले लें हम, जब तुम लो है तो हम ले लें अब। और का ले नहीं आए। तो अपनी बात हो जाए, मैं तुम घर हो, हम नौ से हन दें, कुगा पैसे। हाँ। आ जाओ। हाँ। धक्का छक्का पाके, ठीक है? हाँ। मुँह लगत के ससुर दवा चल रही अब। देखो तो कैसे कहिया कावरे पैर जाए हुए हुए। ये तो घाबर रहा। दे तो रोटी तो दे, क्यों भूख लगे आई है। लगाई आई भूख। बाई कहाँ गई है? हाँ, ताई चले गई। बाई को का एक काम है, ना के माँ डोल वही तो है। ऐसी यकात मोई बाई से। का कैसी यकात? सही तो कह रहा है। उन्हें है ही का, इते उते बैठबो ही तो है, घूमबो फिरबो है, उन्हें का काम है? ना हाय को देखने, ना घाय को देखने, खेत बार में का हो रहा, का नहीं हो रहा, हमारा घाय उजर रहा, के हाय उजर रहा, उन्हें कोनो चीज से मतलब है? बताओ, तुम देख रहे हैं कि कैसी हो गई वे? अरे तो वो तो देखिए कि अब जैसे उनने ब्याह कर दो लड़का को, अब ते कहाँ है, ते कहेंगे काम, अब उन्हें आराम करन दे फुर्सत। हाँ, सो बहू हो जा, फटके चाय हो जा, सो हाय को देखे, घाय को देखे, और सबे हाय को देखे। अब किया नहीं काने आऊ तो बोने जित्तो करने अपने मन से सो कहन दो। अब बाकी देखने तो अपन ही हाँ है कि नहीं देखने। चलावे के लाने से बिल्कुल सात प्रकार को चला लेती, बस मुखनी बन जाती। इतने आस इतने तो ही दुनिया भर की टेंटे टेंटे हो गई चालू। हम तुम्हें काल से लगन लगी। काल से? ऐसो का 10 रुपया को जह ले आओ, मारा आओ हमें। बताओ, मोई बाई के पछा पई है। बाई काहे के पीछा परी है? रोटी तो पैस, भूख लगी है। और खा लीजो अबहीं सो रोटी पैस। अबहीं पैस सो बे हैं सो बे निकर गई थी, का को के हाय निकर गई थी। तो आई नहीं आवे घंटा भर से। हाय जाए हम, हाय में जैसे हुंडी कमाउने होए। है अम्मा मूंग है सो मूंग में तो बा जाली लगी है। वो तो का देखने, तनक वनक देखने आऊ। अरे तो कहाँ के पछाए पई है ते? हम तो पछाए पए हैं एकदम बिल्कुल सबके, सबको खटक रहे। हओ, खटक रही। हमें तो ये नहीं, ते काय बड़ा रही है आँखन में। पैस दे रोटी, पैस सीधे मन से। और ऐसो नहीं के आदमी थको हाओ आओ, तना प्रेम की दो बातें कर लेवे। हाँ, सो उसके बखान हो जाए, पुराण हो जाए चालू। रोटी का मैंने तबे बना ली का? अबे रोटी नहीं बनाई तेने। हाँ, फुलकियाँ धई सो खा लो। फिर का कहत रही थी, अबे लो बता, 12 बज गए हैं, फिर कबे का करने तो हाँ? बैठे रहे हम, सीधी सी बात है। रोटी बना लो इनके। को जाने कौन बनने की, इते आए सो इते मोय ऐसो बना ले बिल्कुल ऊ जैसो। जो आदमी है सो आदमी कौन का है, बस को नहीं है। कत कितऊ की है, सुनत कितऊ की है। कह दे कहता चलो जा सो, हाँ, हाँ, सो नहीं सुन सकत बिल्कुल। अबे देखो, अबे वो है को का तो, सो ई के उते चलो जाते, ई के उते चलो जाते, लेकिन घर की बात नहीं सुन सकत। घर की तो एक बात ना सुने। अबे कोनो दोस्त यार बुलाओ तो रात रात के जान लगो 8-8, 10-10 बजे। अगर हम 8 ही बजे कितऊ निकल जाए, सो खा खा ले। और क्या मस्त रील निकली यार। जा तो सुनील देवराज की रील है वो। तो अच्छी मस्त एक्टिंग करा था यार, मजा आ जाता इसकी रील में। एक और देखें। अरे जा तो चली आ रही की रमेश की घरबाई, यही से पूछा तो इसे मंगाऊ ढन्नो आई। का लगे थे गुदर गुदर करबे? मोबाइल में हम रील देख रहे थे, मस्त रील निकल रही। अच्छा, का? जा गर्मी सी लग रही है एकदम। हाँ। अरे जो तो सब ठीक है, वो तो गर्मी को मौसम ही चल रहा, गर्मी तो लगना ही है। हम जो कह रहे हैं कि बस ढन्नो आई कबे मिलने हुए? अब ढवाई मिल जे, अब देखो तुम्हें पता है कि जे ओरे है ना, अब बे दिल्ली से पैसा मैसा डारे, सो फिर दाएं दे रहे, कोनो खा के यहाँ भगी जात। ये तुम दिल्ली दाएं फिर, ये ते हम दिल्ली के भरोसे हमने खेत ढाओ तो, कि तुम दिल्ली से कमा के जब जाओ, जब उते से ले आके देओ, तब हमें ढन्नो आई मिले। आई तो दाएं देता, अब कोनो ओदा मोदा कटे है, ओदा कट जान दो, थ्रेसर हो जान दो, सो फिर दाएं देता ही। बातें बनावो तो तुमसे सीखे आदमी। बातें बनावो का, अब जो है कि अब जैसे दोनों नहीं दे पाए तो जितनो बोबे उतो तो दे दें। कैसे दोनों नहीं दे पाए? अब बात जो हती वो चाने हमें, हम तो तैयार होते खेत पे, चलो तुम ही आ गई। अब देखियो, अब कछु तो रोजन ने खा ले, ढोरन ने खा ले, बीज ही नहीं उतनो करने तो हम कहाँ से दें तुम्हें दोनों? ऐसा नहीं होता है। जब बात तुम पहले कह देती, जब ढन्नो आई यहाँ आए थे, जब के हमारे ढन्नो आई कह दो, तो जब ही बता देती कि अगर रोज खा लें, अगर ढोर खा लें, तो फिर तुम्हें ना मिले। तो अब देखो, तनक तुम्हें भी लिहाज खाने आए, तनक हम भी सोचें। अब जो तो हमें पता है, देखो कि जब तुम अब जैसे पानी लगे हैं ढारबे तो देने तो आए, थोड़े बहुत तो देने ही आए। हमें लिहाज नहीं खाने, हमें ढन्नो आई चाने। अब पूछें, बऊ लड़का से पूछें, बे कितेक दे रहे, जैसे वो हिसाब से कछु पैसा दे दें, कछु बीज बिजाड़ा ओदा करें सो ओदा ले लीजो। जब से ढन्नो आई भई, जब से तुम्हारी फसल घर में गई, जब से रमेश मुँह दिखावे नहीं आओ हमारे घरे कबहूँ। अब बे तो ऐसे नहीं आ पाए तुम्हारे घरे कि अब जैसे दिल्ली गए, सो उन्हें कम से साल भर तो उन्हें घर को मुँह नहीं देखने, उन्हें कोनो लेना ही देना नन्या घर से। अब तो हम ही हैं, चाहे हम जितने की बात हती उतनो दे देबे, वो चाहे उमें से आधो दे देबे, वो चाहे बिल्कुल नहीं देबे। है पूरी हमई पे बात। सो बे दिल्ली चले गए, सो अब तुम तो हो ना घरे, सो तुम दे दो। सो अब कट जान दो, ऐदा कट जान दो। अब तनक लड़का लगे मजूरी हो गो, मम्मा परवार आ जी चाह के, सो मजूरी कर रहा, सो कछु पैसा ले लीजो, कछु ओदा ले लीजो, जो अपनी बात है सो अब उत्ती दे, वो काप है। देखो भौजाई, जे गलत बात है तुम्हारी। कैसी गलत बात? अब जे ही हो गई कि हाँ तुम कहते कि हम पहले, मतलब पहले की बात हती कि पहले दे दें हम, अब बाद में, अब देखो तनक सोच नहीं आऊ, गरीब आदमी है। चनन की ढन्नो आई कही थी, अब इनकी मूंगे कट जान दो, फिर ओदा कट जान दो, फिर जो हो जान दो। चना तो राम धई लाला, चना बिल्कुल नहीं भाई थे, पूरे इल्ली ने खा लाए थे बिल्कुल। हम कहे चनन की एक घेंटी नहीं हमने पाई कि एक आधे दारई खो देउल मिल जाए, कि एक आधे की कड़ी गई हो देउल मिल जावे। नहीं सो हमें लगत के जो इल्ली हती वे, हाँ। सो इल्ली केवल हमो हिस्सा खा गई। तो हमें भी तो नहीं मिले, उमें से पजे ही नन्या, भाई नन्या। दुनियादारी नहीं हम जानत, हमें बीज दूना चाहने बस। अब दूनों पूछ लें बड़े लड़का से। कम से कम हंसई के बोलत रहा तो छोड़ दें, हैं? सो तुम्हें तो ऐसे निकले जैसे मैं ना से गुलेचा मारत हूँ कोनो को। अब ये से तनक लगत है कि अब पैसा नहीं मांग धर में, काहे कि अब है नन्या नहीं। दे दे शाम के, काहे दे हम लड़का से, सुबह चुका दे तुम्हारा पैसा, आज नहीं मिले तो कल न मिल जाए। अरे ना हो ज्यादा दिक्कत हो सो फिर हम और कछु तुम्हें दे दें पैसा टका, चाने हो सो दे दियो फिर बाद में। पहले बस तनक अच्छे नोने बोलत रहो, तुम तो आग मासा से लट्ठे से, हम कौन खा के हम भगे जात, हमने देने तो है ही, तुमने बड़ी रहनुमाई कर दी, जो ना कहेंगे बस। तुम वो तो कहो सो हम तो एक साल और नहीं मांगे। हाँ, अब जहाँ तनक देखें, उसे मिलने, कड़ुआ से उकी देखें। कहाँ लगी अब एनो झारबे? किते आ गई थी? हारे गई थी, किते गई थी? सो जब से अबे लो आप आई हारे आ गए थी। तुम्हारा तो कछु जानो नहीं जा रहा। किस जानो नहीं जा रहा? ओ ते ढोर पड़ रहा है, सो ते बैठी हते मुंह के लगा रखा है। हाँ, काका ने ढोर पड़ रहा है। उजरो जात बिल्कुल से। तुम ना हो जा, जो तुम बची अज्जो। ये बोल रही, देख तो, ओ ते तुम्हारा देखने में एक नहीं है नन्ना, को हो जाने नन्ना। एक छेंका ना हो होगा, एक माँ हो होगा, उनने कहिया बहनों का कर रही। जाली लगी तो छेंका होगा। हैं, इतना बड़ा साड़ा घुस जा तू में। ते फिर चालू हो गई का? जब देखो जब इसकी चक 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 नहीं सुन पाउत है। भाड़ में तो जाओ, जो करने सो जी आग लगाने सो लगाओ। रोटी खा लो भाई, हैं? हाँ। जब देख के मुँह ये डांट रही है नहीं। अरे उसकी तो आदत है, आदत है उसकी। हमारी तो आदत हो जाए, तुमन की नहीं आदतें, तुमन की नहीं कोनो आदतें, हमारी तो 17 बन की आदतें हैं। मेरे को देखो नहीं जाओ, मेरे को काला लग रहा है घर में। और खास का है ने, जे घुस गई महारानी जो भीतर, इनको जाना का बनता नहीं बन पावा हमारे माए। कि मोए पिया मिले सिलबिल्ला, बे पर भी जाबे हार में। मोए पिया मिले सिलबिल्ला, बे पर भी जाबे हार में। कि राम धई खाट पे परे कभऊ ना, सो जाबे धान के प्यार में। मोए पिया मिले सिलबिल्ला, बे पर बे जाबे हार में। निकरी जात जवानी सो हमरी तो बेकार में, पिया मिले सिलबिल्ला, बे पर बे। अब का कहे, तब कहाँ से गाओ, तब जाना माना है गाना गा गा के कहाँ मैं देख नहीं पाओ तुम्हें। अरे अब तो मैंने गाना तो तुम खूब हो गा लेते। अब गावे लगे थे, गुनगुना रहे थे बैठी बैठी। हाँ, मैंने तो कुल सुन ला तनक में तो थम थम यहाँ गा तो। हैं? हाँ, गाना तो गा उतरा जोन चाहे, जोन मुँह पे आगा, जो नहीं गा दा। जो कही फिर वो हमने जोन कही थी सो को का होने? कौन कही थी? अब खेत के लगने हैं वे, भटा टमाटर लगा लेते हम, कट के टेम ही तो बने कर लो। हाँ, सो हमने बहू से कही तो हती, लड़का से कही थी। हाँ। सो बात वो उल्टे पहाड़े पड़त थी कि अब एनो इंदिया एनो का करत रही, हार में का होत रहत है। अब मैंने फिर भाई का बोला लड़कई कहन लगी, बग्गई कहन लगी, सो कही तो हती, लेकिन चाचा तो चलाई हती। तो कहती कि तुम्हारे बस की होए सो एन लगा लो, हम नहीं जान चले हार तुम्हें कह रहे हैं, तुम्हारे बस की है? हाँ, सो हम लगा लें, सो हम तो देखो ना तुम्हें हाँ भर देती हूँ, आज how है कि हमें तो लगाऊ नहीं है। देखो, जब अब तुम्हारा खेत है तो का, अब कर नहीं तो है अकेलो। चलो ठीक है, सो कछु नहीं है, कर लो वो जवा के जोन मैंने कही थी, वो के घर जाके सोचियो, तो सोची है कि नहीं? अब काऊ की सोचने, अब जैसे अब जब सोच आई हो रही तो फिर सोच आई तो सोच आई कहा तो। देखो, तुम्हें पता ही है कि अब जैसे संगे रहने, बैठने, उठने, सोच आई करने, पैसा टकन हो जैसे जरूरी पड़ने हमें, तो अब तो महीनों तो हम मांगे। हाँ, अब मैं समझ गया कि अब मतलब बन गई कहानी बिल्कुल पूरी बात। हाँ, हैं? हाँ। और जवा की जे किते कड़ गए। अब जे किते तुम्हें पता तो है कि भी किते आउत थे घरे, दिल्ली, दिल्ली तो रहबो करत। चुप हुआ पड़ो है। वो लड़का है तो। हैं? ध्यान नहीं करेंगे मैं। लड़का सो तो लग नहीं रहा। चल गया अच्छा बढ़िया। वो तो कोई नहीं है। चल गयो, देखो तो पहले के भी। हाँ, ठीक है, चलो। ठीक है, तो मैं जात। हाँ। नहीं, यहाँ से आ जाओ। काकी, ओ काकी। का भज्जा? हाँ, फरुआ मिल जाएगा? फरुआ तो मूंग के लिए कहाँ धरे तो, पानी डरे तो। और मूंग ही के लाने, मूंग चांद पानी। धान का कर रहे थे? वो आवा तो लड़का हूँ तलाशते फिर रही थी। भीतर सीधो। मैं भीतर आइए पड़े थे, सुबह भीतर आइए पड़त गए थे, को नहीं बोली, सुबह भीतर पड़त गए। अब जहाँ का जो सामान चाने उसे से हमारे यहाँ दो में हम मंगाओ तो भीतर नहीं जातो। हम कौला का नवा हो जे, हम सुकन लगे कि किते गए, सो हम इतना बैठे गए थी। मिल गो लड़का? लड़का नहीं मिले, अब उनके संग कहा सोच यही कर लई सो मूंग सूंग में। और रोजगार लगने उन्हीं की खेत में सो, अब भी तो उन्हें तो आउन ही है, जाने हैं, हारे मिलत जुलत सो इकट्ठे तो बैठत उठत हैं। तो जाके तुमने उनके संग सोंजाई कर लई। अब जैसे बगल बगल में खेत अपने भी हैं, सो हमारे संग सोंजाई कर लो। ये सोंजाई करने थी, इसमें नेतनाथ की कहती। तो नेतनाथ ही खेत को का, नेतनाथ को देखने, वो तो खेत है, उन्हें की पजे सो ठीक है, नहीं पजे सो का आगे से छोड़ दें। अब उन लोग जगह भी तो बिलात है। हाँ, है ये उनको कुआ है। सो वे कर ले के जैसे तुम्हारे लड़का है, बहू है, करवावे के लाजे, सो कर लो। सही है। कछु हम मदद करवाउत हैं, हमें का है? सही है, उनको घर भी बड़ो है। बड़े की नहीं का, उनको खेत तो उनके अब जब 10-12 एकड़ को एक ही खेत है, तो उनको खेत तो बड़ो है ही। अब सही है, देखियो हमारे लगा का है, हमारे डेढ़ पटिया होता का, 1.5 एकड़ जगह होते में का हो। हाँ, सो यही से तो हमने तुमसे चाय चानी चलाई, वही में तुम अब एक पार्टनर घुसे तो, सो हमने की क्या भाई, ते में हम का समझ हुई। सही है, बड़े बड़े आदमी ना सबको देखत। आहा, बड़े आदमी करबो देखत, कर ले के उन्हें वो की कस्सी ना मिले। कस्सी हो तई खेत में डरी, बरा में डरी थी। तो मैं से उठा लें। हाँ, उठा लीजियो, लेकिन धरी आ जो तई पानी डाल में चाने आउत हमें। तो बाय वाला लगानी है, कुत्ता बिलात फिर। अच्छा, जो ठटरी सा क्या कर रखा है कि वो भीतर पड़े तो सूतो। हम आई के कछु के झूठी सांसी सो पे हम पर अच्छी सुना चप्पलन की हुन्या बिहार। पतो नइयाँ कब लो जुड़ाने ससो माहौल। ऐसी लग रही रपाटा से तमाचा से घल रहे हैं। जाके रमेश। हाँ भैया। जाके राशन आसन की दुकान खोल लेगा तुमने? राशन की? मोए ते कबे खुल गई राशन की दुकान? आदमी घने घने फिरत ना क्यों? घने घने फिरत? मोए ते कौन सा समय कंटोला बांटत हूँ? कहे का हो गो? धांधू कक्का ससुर दिखानो तो तुम्हारे घर में। धांधू कक्का? सो कहे का हो गो है? ए, भाव तो कछु नहीं निकलता उत्ते दो जने। कौन दो जने? तुम्हारी भाई। अब मैं तो दियो कस्सी मंगावे गओ तो। ऐसी या कत मोई सास के, हम ना से दे सो माँ चलो जा बता दई हमने। देखो आँखन देखी बात बता, मैं कौन ऐसी या को बनावटी है के। एले रंदे, चल अपनो काम देख। सास को लच्छ को लच्छ लगा रहा है। चल। लो सास ही का सब बुरा लगत। लगत है बुरा। कोई हम ही सास के काँ काँ से आ जात हैं। अब आओ हुई ये को मोह तलाश में आओ होवे। का कर रही चाची? अरे जो का गज्जा बांधी है, सुबह चाय भी माय भी धन्ने हैं। हाँ, जाके तुम्हें मोटर चल रही का? हाँ, हमको कंडीशन खराब होगा। अरे यार, हमारी तो मोटर नहीं चल रही है, दिमाग खराब है, का बताएं। ठीक है, कंडेंसर खराब होगा। हाँ, उस नल से भर लिया। हाँ, जो अब तो पता नल कितने दूर है वो। और ऐसो घाम पर हो। घाम पर। ठीक है तब। हाँ। सही में हो गई खराब? हाँ, कंडीशन खराब है उनको। ठीक है तो। अब जैसे भी टमाटर वमाटर तो लगवा देती अब। अब लगे तो हैं कि लग जान दो, लग जान दो। मोई सास को ना आते सो उल्टी सीधी शक कहत हुई है। और आते हम काम के लाने। और तुमसे कहती कि भीतर चलो, सो भीतर लो तो जात नहीं हती तुम। मुझे तो ऐसा लगा जैसे जब बाई बैठी हुई। भाई ये घाई तो लग रही। वो कक्का लगा तो वो बगल बाओ। जाके सो देखो एक आध दिन और है घरे। हाँ। अब तुम्हारे लायक ऐसा नहीं हो पाई ना बात। उससे और हो जाए। अब लड़का से का होने, हमसे हो गई के लड़का, अब लड़का की कौन अब जाने का बातें हैं, काय भी लगी। चलो सो ठीक है, तो तुमने कर लई सो, अब कल से चालू कर दो सो। इन्हें जाके बताओ तुम्हें। तो वो जैसे तना पैसा वैसा दे दी थी, कछु बीज बिजाड़ो ले आऊँ। अब मैं मिले पैसा कु गई पे। हाँ। हैं? हाँ। अब इते कौन में डवाया ले आनंद ते दे देती। हाँ। कल मैं डवा तो जेब में से मैं कु गई पे दे दे। हाँ, हाँ। तो सब ले बजे। ठीक है। और तो काम की शॉर्ट शॉर्ट बन जे। हाँ। ठीक है? हाँ। और जाके तुम ध्यान कम दे इतना खमा ऊपर। को पूरा पूरा ध्यान दे रहा है। अब ये हंसी के त्याले में ना में देखो गेल लगी आदमी को ना देखा तो अच्छो नहीं लगा तई। अच्छा, अच्छा। हाँ। चलो तो ठीक है। हाँ। बता ले घर में कोई नहीं है, इसको पतो नहीं है जा दोपहरी में कहाँ हुलहुला जात है। कहाँ गई थी? पानी भर गए थे, कहाँ गए थे? बाई दिखानी हो, बाई कहाँ गई है? अब देखबे की ना का के बाई दिखानी के देखी के का भाव। अब देख तो फेमो चलन लगो है। अब मोना चले पे का हुई है? ओते बाई है सो ओते का उनके संगे बैठी थी एक जन के संगे। की के संगे बैठी थी? अब एकदम बिल्कुल मोटर लाधा हो जोन वो। जब आ जाएंगे सो। को जाने बाई हाँ का हो गओ, ऐसी मोय बताओ तो को का ना, गाँव को नहीं है। ऊ कत्तो ऐसो ही कहते घाय आ हुइए। अब गाँव के तो बताएं, आँखन से देखे सो गाँव के तो आए कहबे के लाने। अरे तो कछु काम हुइए, काम धंधे से आ हुइए। भाई यही से हो सबको काम। अच्छा, जैसे बे घर की बड़ी बूढ़ी कहावती। हाँ, अच्छा, हाँ। तुम जैसे तुम कछु जानत ना हो, नहीं अच्छा। अब बाई यही से तो हुज्जे पूरा काम, जित्तो हुइए सो बाई काम चलाउत फेरती। अब देखते हैं तो दुनिया भर की बातें ना कह बता दई हमने। अब जैसे बे घर की बड़ी कहावती होती सो, अब उनसे तो हुइए ही बात, फिर कीसे हुइए बता? बे तो चली आई, किते से चली आई, उठाओ मोर ना आने कह गई, उमाने कह गई। हल्ला ना, मों ना चला। हाँ, मों ना चला, चला तो ना मों। मों ना चला इनने कही। ऐसी देखत रहे, हमें नहीं पोसाते आए जो, ना हम ऐसो देख सकत ही आए। ये हल्ला ना कहते। हमारे तो नहीं बैठनी औरतें, ठीक है, अगर लोगवान में बैठो, हमारे तो नहीं हो जो। का होगा? बैठ जा भाई, बैठ जा। जा कही के उके बैठा ले पहला ओली में। हाय माँ, हाँ। तुम बैठ जाओ गाँव कन की ओलियन में, तुम बैठ जाओ। की की ओली में मैं बैठे थे? उ जवाई जंग की ओली में तो बैठी थी। तो फिर मों होगा चालू। देखो हम तुमसे कह जाए कि तुम चुप रहो, ठीक है? अरे तो राजा मैं पूछे ले। पहले की अच्छे से समझा ले। को जाने कौन घई में, कहाँ से कहाँ आ गई घाय में, मिटोनी आऊ। कछु काम है तो बायू कक्का को। उको जो काम है तो कबो कह रहा कि हमारे संगे खेती कर लो, हमारे जैसे बिलात खेत है करबे वाओ नइयाँ को। सो जैसे तुम्हारा लड़का है, बहू है, तुम हो, सो टमाटर वमाटर लगाउन हो या जी जेठ मास के भटोई मटोई सो लगा लो। का जे जानती टमाटर लगा के, भटा लगा के, आलू लगा के, सबे नहीं के तो लगाता है। हल्ला ना कह, मों टोड़ा हम बता दी हमने। और फिर वो तक जात रखाबे के लाने, बोई तो बैठी रहत तो दिन ना रात। तुम्हारी रखन होए की का कन है, पतो है तुम के आलू भटा रखाबे जाए के का रखाबे जाए? ओ का रखाबे जाए, जाना होते ते का पड़ी रहत घरे? हमने वो टोड़ा ने हमें बहुत लगी। तो का पे टोड़ा ने मोहे? ऐसे देखत रहे। दुनिया भर की बात। ई ने का मोए देख ला, का देख रही थे मोए? इनसे पूछो बे, वो गाँव को लेकर आओ तो कह रहा हो तो क्या तुम्हारी बाई वो दद्दा वो धानू कक्का है वो घर में घुसो तो। हाँ, सो वो जाया कह रहा तो क्या अब जैसे लेट हो रहे, कबे लगाओ, का कोई पैसन वैसन की जरूरी हो, सो भज्जा हम आज ले लो, कल के दिन आओ, में से हमारे चुका दियो। कुंदी लगा के पड़ो तो। कुंदी कितनी लगी तो कुआ जेऊ के मुंह पे, कौन कंडा है कह रहा तो? कुआ कह रहा है कुंदी लगा के, जे दुनिया भर की ते हना फिर रही है। हना नोइया फिर रही है, कुंदी लगा के पिड़िया हती, उन्हें देखो है अपनी आंखन से। सासी बोला जाके कुंदी लगी थी के का लगी थी, उन्हें बारे हो टेरे बारे नहीं मिले, कोनो सुबह भीतर पड़त गा। तो जो कोनो मतलब है कि कोनो बाय ना सुने, सो तुम का को दाएं में कोई बकरी में घुसत जाओ। अच्छा, तो कोनो बोले ना, ना गेट रहे थे खुले, तो वो भीतर ना जातो, किते जातो है? किते जातो? दुआए से टेसा कर। अरे, तेरंदे महारानी ना बन। पतो है कि बहुएं बिटियां तो वैसे ही आदमी दुआए से टेत होत। चल, कछु नहीं है भाई, अब उ का वैसा अपने खेत से तो लगे उके खेत से, अपन बेले उके खेत का कह, अब मैं ठलुई तो बैठी है। अब मैं तो बेटा यही सोच रहे थे कि चलो, जैसे जिते एक बजे बाप है, सो तुम अब कहूँ पैसा डारत नहीं है, उके कहूँ आउने नन्या, ओ जा है सो जा उल्टी शक कर रही मुंह पे। हमें तो पता है काय नहीं आउत बाप, अब जान गए हम तुम्हारे पूरे करम। जे नाटक नोरा देख देख के वो बिल्कुल परेशान होगा, जो सोगा भग गा वो, कि लोग करवाओ तो कैया मो, ऐसे ना देखोगा। राख लेते हैं, बुला ले। होना चला, दांत धर दे हम टोक के बता दी हमने। अब देखो जब इसके टें, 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 टें। नहीं तो मुड़ी पे चढ़ा है, नहीं तो भाई तो मोड़ी बोल पाउती, ओठ पे बात नहीं कर पाउती हमसे। तो भाई दे, भाई दे, वो खसम के लाने सो वो लठ ले आवे, हमें देन लगवे, जो तो चाही रही। अबे लठ घले नन्या बेटा, लठ घलते सो तुम्हारी अकल ठिकाने लग जाती, तुम इतनी बोल खुद नहीं पाउती। तो बुला लो जो तुम्हारे खसम हुए, मुंसो उन्हें बुला लो गाँव में, जितने हुए। मार के बोला जा, देख अबे हम तो अच्छे कह रहे। तो का, का कर रहे थे हम? का नहीं कर रहे? का कर रहे? हाँ? हाँ। जैसे तैसे झूठे तो झूठे जब राख रहे तो खुलेआम राख, कह दे कि हाँ राख है, वो कोई नहीं हगानन हो राखने को, हाँ। ना मोय शौक है, मोय तो है 5 हाथ को। वो दिखा रहा 5 हाथ को, 10 हाथ को। हाओ। हाओ। अगर हो तो ही सोते ना होते मोह मायती। तेने काई मोय देख ला। ओ ते का कर रही थी होदी पे? हमने देखो अपनी आँखन से, हाथ नहीं पकड़े थी ते। वो बाप पैसा की क्या कह रहा तू कि पैसा वैसा तो नहीं जाने हो? काए लाका कोई मन का एक है तो लाका, काए? चल, चल, किते करवा रही, चल। ते तो चाहे दई राड़ के हम आदमी मैं जावे, हम राड़ हो जावे। ते देख राड़, राड़ तो हमने करिए नहीं। देखी को डांट ले नहीं, दाई को पकड़ के मोह कुचला काए दे हम। ए तो दाई, दाई ना कहिए, दाई ने तो घंगैया में आग लगा दे, यहाँ तो फैफरात फिरे। ते हमारे ना हाथ, दाई छुआई दे, सब बेहाली ते हो घर मर बरात जे। तो जामा है वो छचू ऐसी। इतनी बुराई है कि बिल्कुल डायन सी। ना ऐसा लगा जे घर में बिल्कुल कुलच्छन। ई को जाने का बनता नो या बनना हमारे में। सूदी कह देवे कि हमें वो मुंस चाने, सो मुंस किते चली जावे, ते हम आते ना जो दिखावे जो ड्रामा।